बोल वो मोर डोकरी दाई, कहाँ घूमत हस झमाझम झकनना वो कहिके, हैं? ए पारा ओ पारा देखे में तोला वो निहार के। मुंह न मारे बर तुही के दे रे बेटा, काहे काम न बूता, न कौड़ी न काम के, न काज के, दुश्मन अनाज के। पेट भर खा अउ काय, अउ तोर घुमई गली गली में जा, गोल्लर कस किंजर गा। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। हैं? काय केस? 8 बज गे? अरे दादा रे, पहिली उठाना रिहिस तोला वो। कइसन एकदम काय कहिथे बाद में उठावत हस। अभी मोला बेचे बर जाना हे, मैं गन्ना ला, कुसियार ला। अभी अउ साले हे, काय के अउ एक झन कंपटीटर बैठ गे वो। देखा बत्ती आइस का नहीं आइस, बता तो। तभे तो जगावत हंव, दाई ह तक जगा के चल दिस मोर जोड़ी। अब महूं तोला जगावत हंव, तेमा तेहा सुनबे नहीं करत हस। ले बत्ती भी आते होही, एक बार काय कहिथे फोन लगा दूहूं, जल्दी आ जा, इसी के तनी जगह चक के जाहूं ट्रैक्टर। जा तो, जा तो, मोर बर नाश्ता उस्ता वो बना देबे, मैं फ्रेश व्रेश हो के आवत हंव, नहा धो के मस्त मुंह कान धो के, फिर जा तो जल्दी, जा तो, जा तो, जा तो गुलाबो मोर बाई, जा देबो, जा, जा जल्दी आई। ठीक हे मोर जोड़ी, जात हंव ना। दासड़ा रे, जंग बेरा हो गे, सुतई सुतई में यार। ले, जाते हैं खाना बनाबे, खाना पीना खा के जाके उड़वाबो हमन धान ला, टेंशन मत ले ओकर लिए। तोला काय हो गे रे भड़वा टुरानी तो? हैं, एक कनिक में खेलता, एक कनिक में चुप हो जाता, चुपचाप रहना है। तो डोकरा सन गोठियात हंव, समझ नहीं आता हूँ ला। ए दे, अब लइका पदोल धर लिस, अब कमा डरेन ना, उला डरे सब धान ला, जल्दी जल्दी कर, वो के कहा था, तब बोले एक कनिक नहीं समझे, डौका कैसे कोढ़िया लाल मिल गे गा मुर्गा। जान वो गुलाबो, खाना उना बना डर, खाना उना खाबो, 10 बज गे हे, लइका पदोवत हो, नवा उवा डर वो, कचपचावत होही वो, धान में खेलत लइका बेचारा हर अकबकावत होही जा। अब मैं थोड़ा आवत हवं धान मंडी कुती पता लगा के, टोकन कब कटही तेला पता करके आत हवं, वो गुलाबो मोर बाई। ले न जा रे भाई, खाना बनाना भी तो जरूरी हे। डोकरी ह कति गे ना कति, दिखबे नहीं करत हे। लइका ल धाती त का हो जतिस का, हमन कमावत हन, देखत हस मर मर के धान ओसावत हन। अब वो पारा वो मोहल्ला घूमे ल गे हवय तोर दाई ह, तेला देखत हस, रद्दी भर के चिंता नहीं हे गा। रात बेटा बहू ह धान ओसावत हे त लइका ल मैं धरा, थोड़ा बहुत सकेले जतने लागव कहिके, एक कनी चिंता नहीं रखे गा। अम्मा वो दूध पीबो देना वो, अम्मा वो देना वो, हाय वो देना, भूख लागत हे। अरे भड़वा खा खाए नहीं तो एक कन में रोवत रहे, एक कन में कह के मारे का चौला दे, एकदम गड़ा दे, सही में एक कन के नहीं चुप रहा है। ये सारा डौकी पगला उगला गे हे का रे, कैसे लइका ऊपर गुस्सा उतारत हवय, जान खाना बनाबे त, अउ नहीं त दाई ददा त कैसे करबे, ते हा ते थवा ते खाना बनाना है, अतना बड़ खेती किसानी कोन करही? सारा नहीं तो नानचन लइका ऊपर हाथ उठावत तेला देख ले। नानचन लइका हे, पोचोक से पच गिस होही, तोला दूध दूध पिया देना, जाना खाना उना खिला देबे, आई रानू धा के पेज वेज में। हाँ, तोला का हे, मैं तो पूरा घर के बुता उतल करहूँ, तू बुता उतल करहूँ, हैं? अब मोला का हे, मोए भले मरत रहा, मैं सिहरत रहा, अउ डोकरी हत नहीं हे, लइका ल धरती त का हो जतिस, दे, घर के बर्तन उतल मांज देती त का हो जतिस, अभी जाहूँ मांजू धोहूँ त खाना बनाहूँ, त खाबे ते पलदेवा कस। हाँ दाई, करम फूट गे वो मोरो, एक कनी कोनो नहीं हे सुनैया वो, पूरा मरत हंव गोड़ हाथ के पीरा में, जाके खाना बनाहूँ, कोन बनाही दादा, चल। चल रे बेटा, चल रे, चल, मैं तोला दूध पियाहूँ बेटा, मोर मार दे दुलरवा बेटा, ले ले, चल रे, चल तोर बर खाना बनाहूँ, चा, चा। का दुख ला गोठियाबे संगवारी हो, खेती किसानी के दिन में बनिहार उनिहार तक नहीं मिले, चीटी कर रद्दी भर नहीं मिले भाई, का करबे? चल गा महूँ ह मंजन वंजन घस लेथंव, ओती तरिया कुती लाथंव, अच्छा नहीं लागत हे फ्रेश होके। मंडी जाहूँ, टोकन उकन कटवाहूँ, कब काटत टोकन ते देखे लगही, पूछे लगही, झांके लगही रे भैया, काय करबे दुख में यार, गोड़ हाथ जंग पिरावत हे। एक पौवा अभी मार के आहूँ साले ले यार, चल एक चुंगली ले जाथंव, एक तो हवय, बाद में बेचत रहूँ, अते कन तो धान पड़े हवय, मोला काय करे बर हे, साले जब होही तब देखे जाके, अभी तो गोड़ हाथ पिरावत हे। डौकी तको तिरिसा गे हे गा, काय करबे, उहू ह गोड़ हाथ पिरावत के कहत हवय। दोनों झन डौकी डौका मारबो एक पौवा साले ला, टंगड़ी खींचबो यार, मुर्गा ला देथंव, चल एक चुंगली धर के साले ल महूँ ह। बहुत दिन हो गे मुर्गा दारू खाए नहीं हन, पिए नहीं हन यार, मजा नहीं आवत हे सूखा सूखा कमई में। साले रात दिन चटनी बासी ता यार, काय करबे। खेती किसानी के दिन आथे ना, त एक कनिक समय नहीं रहा है, माँ कसम काय गोठियाबे यार, एकदम दुख भरी कहानी हो जाथे, अइसे लागथे साले ला गऊ। हैं? चल, महूँ तैयार हो जाथंव गा, जल्दी खाना वाना खा लेथंव, तन धान वान ला ओसा के एक जगह तिरिया के डोकरी ल चेता के धान लुए बर जाबो बाहरा डोली। आतेच होही मोर डौका डोडो ह गा, तन खा खुआ के एके साथ जाबो दुनों झन। ये डोकरी का पता नहीं हे गा, देखत हस कहाँ गे हवय, कैसे करत हे, काय करत हे, ते समझ आबे नहीं करत हे। एक झन बनिहार उनिहार नहीं मिलत गा, हमर बेटा बहू बेचारा मन मर मर के कमावत हे, धान वान लुए उए बर जात हवय, कैसे करत हे, काय करत हस ओ गुलाबो, खाना वाना बनाएस कि नहीं बनाएस ओ बेटी? आव, आव ओ, चुर गे पक गे ओ, मोर देवी दाई, खाबे अउ जाबे, गोल्लर कस किंजरबे ओ, आ चुर गे, आव, आव, आव। देखत हस, देखत हस, कइसे कहत हे, चुर गे पक गे, आ खाबे मोर देवी दाई, कहत हे, देखत हस गा, हैं? मैं ह ओती काट के बनिहार खोजे बर गे हंव, ओकर घर, एकर घर, ओकर घर जात हंव, कुकुर बरोबर एती तेती जात हंव, तेला देखत नहीं के डौकी, देखत हस, उल्टा उल्टा कहत हवय। मैं ह वो का कहिथे बनिहार खोजे बर गे रेहेंव, धान बाचे ना बाहरा डोली के लुए बर, के हरे वो, तेला देखत हस ते उल्टा पुल्टा कहत हस मोला दाई के, हाँ? ते ह जानत हस ओ, धान पान के लुए दिन में बनिहार उनिहार मिले नइ धरय, ओकर पीछे लगे ल लगथे। अब बता ते ह कइसे करथस ओ, गोठियाथस ओ? बात ओकर नो हे ओ दाई ओ, ते जानत हस ना, लइका कतना पदोथे ओ, धान वान मन ला थपती वपती देखत, पानी बादर के कतना घटा वटा आवत हवय, तेला नइ दिखत ओ, जल्दी जल्दी करही लइका मन ह कहिके आते, चोमे धरते लइका ला, त ते एती तेती किंजरत हवस। ए ले, घर में अब महायुद्ध चालू हो गे, महाभारत चालू हो गे। देखत हस गा, काम बुता के दिन में, खेती किसानी के दिन में धान पान लुआत हन या उड़ावत हन, तेमा देखत हव गा, आए दिन में सास बहू ह लड़ाई झगड़ा होवत हे। एक कनिक तो थोड़ा बहुत रत्ती भर के चिंता होना चाहिए दुनों झन ला गा। सुनता सलाह से काम बुता कर लेतेन, खेती किसानी ला कर लेतेन, धान वान ला सकेल लेतेन कहिके। पहिलीच ला देखेन गा, देखत हस, भूख ह तइसने मर गे, काय करबे डोकरा, नहीं खाली पेट काम करे लगही। अब ले, अब काय करबे भैया, यहाँ सास बहू के अलकरहा युद्ध चलत भाई, झगड़ा लड़ाई चलत हवय, त कइसे बनही लेन बता ना। ए गुलाबो, भात साग चुर गे का वो? चल तो निकाल जल्दी वो, धान पान ह पूरा बारी पार अइसने पड़े हवय, जा त अम्मा देखबो वो, गाय गरवा मत आवय, खा खुआय मत दे वो, कुकुर बिलाई देखबे जा तो वो, एक कनिक ते ह। मोर खात पियत ला बारी पार जा दाई, बइठबे तिही ह वो। हई अम्मा, जा बइठ जाबे वो। ठीक हे ना बेटा, मैं नइ बइठहूँ ते बेटा रे, मैं ह जात हँव ना बारी पार देखहूँ गाय गरवा बेटा, मत आवय कहिके रे, जात हँव मोर दुलारू बेटा, डोडो बेटा, जात हँव रे। कइसे वो मोर डौकी, ते चुपे चाप हस वो, कुछु नइ गोठियावत हस, काय बात होगे वो, झगड़ा उगड़ा होवत हव का वो, काय बता ना निकाल ना वो, भात वात खातेन दुनों झन वो, अउ लइका नइ दिखत, कहाँ हे, सो गे का वो? हाँ वो जोड़ी, नहा वहा के आगे हँव मैं हा, ये दे भात निकालत हँव, दुनों झन खाबो। हाँ, लइका ल दूधू पिया के वो सो गे हवय वो। ले मोर बर फटाक से खाना निकाल रे भैया, के जल्दी खाना खाहूँ, बारी कुती जाहूँ मस्त, काय टुकन उकन तको कट गे हवय, लेगना हे, ट्रैक्टर उक्टर किराया भी करना हे वो गुलाबो, जल्दी चल तो खाना वाना निकाल भाई। ले ना जोड़ी, बैठ ना, दुनों झन बर खाना निकालत हन, खाबो तनिके साथ जाबो, हैं? ले भाई, जल्दी निकाल, जल्दी निकाल। हाँ दाई, थक गेंव पूरा पारा मोहल्ला घूम घूम के, एक झन तो काय के बनिहार मिलतिस वो, धान लुवई आगे तेमा, धान लुए बर जातिस, एको झन बनिहार खोजत हँव, एक झन नइ मिलत गा। का दुख ला गोठियाबे। अरे बेटा डमर, कहाँ हस रे? आ तो पानी दे रे एक गिलास। हाँ दादा रे, हत्ता मल करा लागेल धर लिस। बोल वो मोर डोकरी दाई, कहाँ घूमत हस झमाझम झकना ना वो कहिके, हैं? ए पारा ओ पारा देखे में तोला वो निहार के वो डोकरी दाई। कहाँ घूमत हस वो? तेहा एक कनिक नजर नइ आवत हस गौकिन मोर डोकरी दाई। मुंह मारे बर तुही के दे रे बेटा, काहीं काम ना बूता, ना कौड़ी, ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के। पेट भर खा अउ काय, अउ तोर घुमई गली गली में जा, गोल्लर कस किंजर गा। तोला काय चीज के चिंता हे बेटा? संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके बताओ। नए नए संगवारी मन वीडियो देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, घंटा ल बजा दो। अब ना कोई, अब ना।